जिया खिलैली हो बदल गेनी गे छौरी। हाँ पाकिट के पाकिट भरले जिया खिलैली हो बदल गेनी गे छौरी। और कौन ऐसन चीज तोरा पियावा खिलैल को साथे चल गेनी गे छौरी। कौन ऐसन चीज तोरा सैया खिलैल को बदल गेनी गे छौरी। मिक्स बाय शैलेंद्र बाबू। म्यूजिक बाय आदित्य। माँ प्रतिमा रिकॉर्डिंग स्टूडियो शेखपुरा। जिया हमर तोरा तो छौरी याद गे जो खुश रही है कैने जिंदगी बर्बाद गे। हाँ जो खुश रही है कैने जिंदगी बर्बाद गे। से जिया छौरी तोरा तो हमर याद गे। बिलाई छपले मचुस खिलैली हो तही हो पिघल गेनी गे छौरी। हाँ बिलाई छपले मचुस खिलैली हो तही हो पिघल गेनी गे छौरी। कौन ऐसन चीज तोरा पियावा खिलैल को साथे चल गेनी गे छौरी। कौन ऐसन चीज तोरा सैया खिलैल को साथे चल गेनी गे छौरी। मिक्स बाय शैलेंद्र बाबू। म्यूजिक बाय पहले से हलो तोरा मन बेईमान गे। तबो हम तोरा अपन मानो हलियो जान गे। तबो हम तोरा अपन मानो हलियो जान गे। पहले से हलो छौरी मन बेईमान गे। साहुर योगी परमो दादा के छोड़ी काहे चल गेनी गे छौरी। हाँ साहुर योगी सलेंदारा के छोड़ी काहे चल गेनी गे छौरी।